राधे राधे, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज की मोर ब्लॉग वीडियो। तो चलो संगवारी हो, अभी बनात हन हमन, हाँ, चाउमीन पार्टी करने वाला हन। ए दे मोर चाउमीन ह उबलत हे, ए मोर भाई हा ना मास्टर शेफ, पर आज के मास्टर शेफ ओ नो, मैं हरों, मैं बनाहूँ काबर की, पर सब्जी कटिंग ए ह करत हे पूरा, है ना, सुधारत हावे भैया। अब हमर किचन ले इग्नोर मारो, पूरा चोरो पोरो हावे तो, है ना। और यहाँ पास ला हावे है ग्रीन चिल्ली, डार्क सॉस और विनेगर, है ना। तो ये सब मटेरियल डाल के हम फर्स्ट टाइम बनाबो, है ना। तो कैसे लगी ओला टेस्ट करके मैं आप मन ला बताहूँ। तो चलो, आप मन ला दिखाता हूँ, चलो आओ, आओ दिखाता हूँ। मैं हा मोर पार्सल लाए हावे, ए दे मोर पार्सल। तो पार्सल में का है, ओला ओपनिंग करके दिखाता हूँ आप मन ला। तो चलो, पार्सल में का है, आप मन ला दिखात हूँ और बताहूँ कि कैसे आए है जो मंगा हूँ आप सामान। ये देखिए, मैं कुर्ती मंगाए हूँ, साइज तो ठीक है संगवारी हो, मस्त है, कपड़ा भी ठीक लगा कि मोला, है ना? तो चलो, एक बार ट्राई मार के देखो, पहन के देखो आप मन ला। तो ओकर से पहले मैं एक और मोर पार्सल है, ओला भी ओपनिंग कर लेता हूँ। ये हरे मोर दूसरा पार्सल, तो चलो, एला भी खोल के देख लेता हूँ। एमा साड़ी देखो, एला भी खोल के देखा कि क्या आए, पर एमा ब्लाउज दे दे संगवारी, तो एला मोला रिटर्न करे पड़ही। साड़ी तो ठीक लगत हावे, ब्लाउज एमा दे नहीं है, हाँ, मतलब ब्लाउज नहीं दे है, ब्लाउज भी दिया ही ये कलर में, ब्राउन कलर में कुछ मंगा रही है, तो कोई मतलब नहीं। चलो, अब मैं वीडियो में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, मैं आज के वीडियो बना रहा हूँ। तोला नहीं दिखलाता ना दिखा। मैं ना काहे, मैं बनैया नहीं हूँ। हाँ। ये भाई मोरा चाउमीन हम बन के रेडी हो गया। अब चलो खाता ना बना। मस्त दिखत हे, टेस्टी टेस्टी। चलो। ए दे हमर मन के चाउमीन गरम गरम टेस्टी टेस्टी। अब खाबो हमन। नहीं सा, चल खा के बता। चलो। अउ मसाला से ड्राई चीज भावे इसमें। हाँ। ज्यादा मसाला मत डालो इसमें। अरे कुत्ता का। अने हे यूट्यूब मारते। एक बार। चलो संगवारी, आज के ब्लॉग बस यहीं तक। फिर से राधे राधे, जय जय।